राम राम जी। My name is Shanu Chauhan और मैं हरियाणा से हूँ। तो आज की जो पोयम है, वो मैंने अपने फादर के लिए लिखी है। होती है ना, कुछ मिसअंडरस्टैंडिंग हो जाती है। ये एज ही ऐसी होती है कि अपनी बात रखते हैं और वो पूरी ना की जाए और आप ठीक हो तो आप अड़ने के लिए भी तैयार हो जाते हो। तो ये बापू, तेरे लिए पहली पोयम है या। कोई गलती हो तो सॉरी पहले ही, ठीक है? कदे मान थी मैं उस घर का, इब मेरे तै बात भी ना होती। कदे मान थी मैं उस घर का, अर इब मेरे तै बात भी ना होती। अर कदे शान थी उस घर की, इब उड़ै मेरी एक रात भी ना होती। अर कदे सपने देखे थे, कदे सपने देखे थे पूरी जिंदगी उस घर में रहण के, इब उस घर में मेरे दिन की शुरुआत भी ना होती। अर कदे मान थी मैं उस घर का, इब मेरे तै बात भी ना होती। शुक्रिया। समझाऊं थी बापू तने, पर मेरी बात कदे ना मानी थी। अर सदा करा तने वो ए काम, जिसमें म्हारी कती ए हानि थी। लड़का लड़की एक होवै, या बात तने समझाया करती। अर जिस तरह स्कूल में लावै शिक्षा, न्यू शिक्षा तेरै लाया करती। कदे आन थी मैं उस घर की, इब उड़ै मेरी एक याद भी कोना होती। अर कदे सपने देखे थे बापू मन्नै तो पूरी जिंदगी उस घर में रहण के, अर इब तै उस घर में मेरे दिन की शुरुआत भी ना होती। अर इब तै उस घर में मेरे दिन की शुरुआत भी ना होती। शुक्रिया। तो मैं स्पोर्ट्स में हूँ और मैं बॉक्सिंग करती हूँ। और ये उसी के लिए है। वे दिन याद आवै सै मेरे, जब थारी सबतै घणी जरूरत थी। के वे दिन याद आवै सै मेरे, जब थारी सबतै घणी जरूरत थी। अर एक मेरी कदर नै छोड़ के बापू, तनै हर चीज की जी हुजूरत थी। बस एक मेरी कदर नै छोड़ के बापू, तनै हर चीज की जी हुजूरत थी। जब मैच उड़ै वे होवै थे, तै सबके माँ बाबू गैल आवै थे। जब मैं फाइट करती थी ना अपनी, और मैं कोचिंग ले रही थी बॉक्सिंग की कोच साहब से, तो तब मैं हमेशा, मेरे को ये फील होता था कि मेरी फैमिली से कोई क्यों नहीं है। उस टाइम पे मेरे पीछे कोई नहीं था, मैं अकेली लड़ती थी उस टाइम पे। आंख से आंसू भी आते थे, फील भी होती थी, लेकिन फिर भी लड़ती थी कि हाँ, तेरे को करनी है, कर, प्रूफ करके दिखा तू खुद को। के जब मैच उड़ै वे होवै थे, तै सबके माँ बाबू आवै थे। अर अपणा कॉर्नर खाली देख बापू, मेरी आंख में आंसू आवै थे। कि अपणा कॉर्नर खाली देख, मेरी आंख में आंसू आवै थे। छो तै बहुत घणा आवै था मन्नै, पर वो और किसे पे तारा करती। अर तेरे नाम के गुस्से नै बापू, अगले में नॉकआउट मारा करती। अर तेरे नाम के गुस्से नै बापू, शुक्रिया, शुक्रिया। अर तेरे नाम के गुस्से में बापू, अगले नै नॉकआउट मारा करती। अर वो पैर काढ़ के घर तै जो मन्नै पहली बार बाहर धरा था, अर हमेशा मन्नै न्यूए सोची थी बापू, अक तू मेरी गैल खड़ा था। अर हमेशा मन्नै न्यूए सोची थी बापू, अक तू मेरी गैल खड़ा था। होश खुले तो अक्कल आई, अक यो तो बस एक सपना था। जब मेरे होश खुले तो अक्कल आई, अक यो तो बस एक सपना था। अर समय पड़े पे कुण साथ दे, बस यो भी एक भ्रम अपणा था। अर कदे प्राण होया करती मैं उस घर की, कदे प्राण होया करती मैं उस घर की, अर इब उड़ै मेरे एक नाम की सौगात भी कोन्या होती। अर कदे सपने देख लिए थे बापू सारी जिंदगी उस घर में रहण के, कदे सपने देख लिए थे बापू सारी जिंदगी उस घर में रहण के, अर इब तो उस घर में मेरे दिन की शुरुआत भी नहीं होती। अर इब तो उस घर में मेरे दिन की शुरुआत भी ना होती। अर कदे मान होया करती बापू उस घर का, अर इब तो मेरी तेरे तै बात भी ना होती। अर कदे सपने देखे थे सच में पूरी जिंदगी तेरी गैला रहण के, अर इब तो उस घर में मेरे दिन की शुरुआत भी ना होती। Thank you.